चढ़ल मास भदौआ ऋतुवती पावन ऋतुवती पावन हो सखी रिम झिम बरी सेला बदरात अति मन भावन अति मन भावन हो। तिथि अष्टमी बुधवार तरतिया अनहरिया तरतिया अनहरियान हो सखी जन्म लिए है नारायण देव की आनंदित देव की आनंदित हो। शीतल बहेला बयरिया तरिम झिम मेघ बरिसे रिम झिम मेघ बरिसे हो सखी गोदिया में लेके वासुदेव नारायण निरखे नारायण के निरखे हो। सुपवा में कृष्ण के सुलावेले गोकुल पहुँचावेले हो सखी आनंद द्वारे बाजेला बधैया तयव रुषहनैया तयव रुषहनैयान हो। नंद जशोदा हर्षावेले अन धन लुटावेले अन धन लुटावेले हो सखिया पलना में झूले ले कान्हैया जशोदा नंद झूला में जशोदा नंद झूला में हो। रोवेले जब नंद लाल जशोदा चुप करावे जशोदा चुप करावेली हो हे सखिया पलना में खेले नंद लाल खिला सब देखावे खिला सब देखावे हो सखिया पलना में मदन गोपाल खिल सब रचावे खिल सब दिखावे